पान साहब, कदरदान साहब, शंभू सक्सेना नामक शख्स के तरफ से प्यार भरल प्रणाम। सरकार देश जब आजाद भइल तो हिंदू मुस्लिम मिलल आ अंग्रेजी लोग के भगा दहलस। आज हिंदू मुस्लिम मिल के सरकार कायम करता। कोई भी पार्टी में अगर हिंदू मुसलमान मिल के ना वोट देवे तो कोई सरकार नहीं बना सकत। तो हिंदू हंस के बोलस, मुसलमान मुस्कुराइल बाड़न। जब से विकास पुरुष सत्ता में आइल बाड़न, बिजली पानी सड़क शिक्षा ना बनल अभी तक ले कोटा भर पक्का के मकान। और रात के खुल जाता खेत खरियान में दारू के दुकान। पी के बकरी बाघ के खोजस आ झाड़ू लेके मेहरारू साज के खोजस। खोजते खोजते हार गईली, उ पी के पटाइल बाड़न। जब से विकास पुरुष सत्ता में आइल बाड़न, विकास के ब्यार बहल, दारू के बह गई गंगा। आ छोटा बड़ा सभे खड़िया गई हर सिद्धि में जाके, पूर्वी चंपारण में होके हमाम में नंगा। पहले खात रहन खड़े मुर्गा, अब घरे भूख से लइका लोग उनकर पटपटाइल बाड़न। जब से विकास पुरुष सत्ता में आइल बाड़न सरकार, जब से विकास पुरुष सत्ता में आइल बाड़न।